सखी, बोल सखी ज्योतिलिंगे भवानी मैया की। अरे वा। हा, हा, वा, वा। बोल भाई। हा, हा, हा। अरे वा। सेवालाल। हे प्रभु। तार नामेर। तार नामेर आवाज वाजरो छे। वाजरो रे बा। हा। एरे सारू। काई के बले? मानव जन्मेर माई आयेछा। आयेछा पण की काई न काई काम करणू छे। आचो काम करन डगर जाणो। आचो करणू, एकाद गोरमाटी आंग बडे दोन होटो खेचणू न। हो। वो सपोर्ट करणू छे। नथ लगालो जीभेन बाटो, जरा मारनी होटो। नथ लगालो जीभेन बाटो, जरा मारनी होटो। माता। सेवालाल। काई केरो कमाल। मत लगालो रे जीवेन बट्टो, ई जलम मळवाळो छेनी तोर होटो। कसेन मळच नी। हो? जलम मळच नी। कसेनी? मळच, दारू पिणू जल्दी मरण जाणू, ई होटो आमाचा। का दारू? हा। छेरा। अरे भाटार माई अंगार छ, हे घर्षण करणो पडत। शाबाश। भाटान भाष्टा गसज ना अंगार निकळच। दुधेर माई दही जामण घी छ, ओन झेनी लेताईन हलाणू पडत। जामणीन किंमत छेनी। हो। अन दहीन किंमत छेनी। छेनी। पण ऊज जामण ऊज दही घोळ जना, पण ऊ घी वेजाव जना भोगेन चावछ। येन केमेले। हा। पत्थर के अंदर आग है, चांद को भी दाग है, बंजारा समाज के सर के ऊपर संत सेवालाल का हाथ है। है कच। ये सारो सेवालाल। लगाला जीवेन बाटो, लगाला जीवेन बाटो। करणी केगोच। वो बोर घडगोचा। पण सेवालाल कुणसे गडेरो? कर्नाटकेरो। कर्नाटकेरो। पण दिल्ली माई झेंडा चढाय जकोण कतेरो? कर्नाटकेरो। कर्नाटकेरो। पण सेवालालेर बोल देखणी कू वेतो। हो। हा। अजी। काई? हे मानवेरे जलमेन आयो राम राव। हे मानवेरे जलमेन आयो राम राव, माता लगा। रामराव बापू। बापू। महाराष्ट्रेती कर्नाटकेन आयेर निकळ मेलो। निकळ मेलो। पण जागे जागे की बापूरी गाडी जागे पर हुबरगीच। हुबरगी। पण की बापूर ड्रायव्हर केरोच की बापू गाडीर माई तेल छेनी। वा रे वा। पण गाडी अबे जावाळ छेनी करतानी रामराव बापून केरोच। देख। पण की बापू याडीन हरदे किदो। हरदे किदो। या काई खंडाळ घाटेर माई हुबर काना कीची। ए याडी। अबे काई करू करतानी तो रामराव बापू ड्रायव्हरेन केरोच। देख। वत केलागो बोर निकाळी की ओर पाणी भरला केरोच। भरला केरे बाद ड्रायव्हर जान पाणी लारोच। बापू पाणीती गाडी चाल जाय काई करतानी म्हणून सवाल केरोच। अरे वेंडो। हो। पाणी तो घाल केलागो। अरे नानक्या पाणीती रचो दिनो वाटे। हे सारो सामरो रे मार गोर माटी। मा सेवालाल केरोच। जना याडी कच। हा। ए जी व्यापार कराऊ सेवालाल। महाराज, हो। ये समाज एवढी मोठ कुणसी छेनी। छे, छे। अगर कुणसी भी समाजेर माई देव धरे, काय कदरे? देव धर्म करिया, पण ई समाजेर एवढी मोठ कुणसी छेनी। छे, ओ, छे। कोरकोरे समाजेम करिये, दी होळगी करनाकेन सारी जगे फोटो होता दिये। होता दिये रे बा। पण ई समाज रातन देखी नान मोर तारे जात्रान बेस। हो। आपण कदरा भी मोर तो ई समाजेन की सोबतेर माई लेताणी जावच। आज अतेरो बी संत मा सेवालाल वरदान छ। हा। ये रे सारू, हे पायरीती पायरी चढगो र, गोरमाटी आंग घणो बढगो र। पायरीती पायरी चढगो र। ई बात काई को? राकेश चव्हाण, कृष्णा नायक 200 रुपया, कृष्णा नायक कारपेंटर 200 रुपया। आज हमारो मान गुरु समाने तो हमार क्या शिव मामा की स्वर्गवासी छ। आज ओरो सुपुत्र राकेश चव्हाण साहेब अतरा वो ड्यूटी पर रतो भी की उन की समाजेर भजनेर घणो मुख्य छ उन। कनाई भी समाज लारती ड्यूटी, पार्टी, पण पेला समाज। आज जेरे सारू अतेलगा पुसगे करतानी कारभारी की घरेर मुंडा आवगे करतानी हमार राम नाम समतने हमारे कलाम देखतानी 200 रुपया बहुमान रूप में दछ, 200 रुपया कोनी 200 कोटी करतानी समझो संत मा सेवालाल बेटी मरियमा कनाई भी ओर सरेर ऊपर याडीरो हस्तारी एक धन्यवाद। और साथो साथ के हमारो कृष्णा साहेब अतेरो कारपोरेटर साहेब काई? कारपोरेटर। कसेन कीदे वोन? एक आचो नेता रच करतानी। हा। ई सारी समाजेन की लेताणी जावच। ई सारी की एरियान लेताणी जावच करतानी, से बेसताणी ये मनक्यान दछ, कसेन दछ? येन आछो माणस छ। हा। संगत करो आछेरी, बढ़ते बढ़ते बढ़ जाया। संगत करो आछेरो। आछेरो करो। संगत करो सज्जन की तो बढ़ते बढ़ते बढ़ जाया। ये रे सारू। हा। आज समाजेन लेन जारोच केतानी। अरे डूंगर खोळा माई रेवाळो मारो गोरमाटी। डूंगर खोळा माई। बाप दादा डूंगर खोळाम रे। हा। डूंगर खोळा माई रेवाळो गोरमाटी आज गामेरे कनान पडो। अरे वा, गामेवाळो शेटी जा रे। पण गोरमाटी नेकी वंच। गोरमाटी नेकी वंच सेवा भाया केमन कोण बोलछ। आज की 200 रुपया कृष्णा साहेब बी 200 रुपया दे मेलो छ। आणि वोन बी संत मा सेवालाल वो जितरा आंग बढातोच नी, ओर न्याव सेवालालेर कु डगमग डगमग करती जू, को झुरी राजेन कु पार कर दिनो, संत मा सेवालाल ओर न्यावेन कनाई भी पार करिये पार। ए पायरीती पायरी चढगो रे आवाजी। ए पायरीती पायरी चढगो रे आवाजी। सामळ, पेला शिक्षणेरो मार्ग आपण समाजेन कमी येतो। कमी येतो, झाडी जंगले येते। अब शिक्षणेर सरस्वती वस्तारीन काई मारो समाज, कोई मास्टर तो कोई तलाठी, हा। कोई पोलीस, हा। कसेन बडे? तो कोई डॉक्टर। बडेवाळ ते कोनी। पण सेवालालेरो आशीर्वाद छ। छ रे बा। वो जे 15-20 वर्षेर माई। हा। खंडर जावाळ छ। कता? ऊपर जायवाळ छ। ऊपर को तो ऊपर कोनी। Step by step ऊपर। हा, हनू का? हा, तू काई? अरे मार डोकरीन काई कोनी करतो तो बापू। मार डोकरी इंग्लिश वाते बोले लाग। हा, डोकरी भी छोड़ी कोनती वो। वो बोलतो शिकतो हम भी लाला जमा केरीस। परमे दाड़ा। हा। म वो याडी सरी फुपीन को। हाव। फुपी। खेते ना। आज एक दाड़ा निनान रे गोस, तू एक जणी आई वो तो वेजावचा। हाव। जना काई का बेटा। हाव। मारे मुता आयरो वेन रे बेटा, म घण बिजी छू क लागो। बिजीच घण। हा? बिजी हेगीच। बिजी हेगीच। डोकरी भी बिजी हेगीच। हाव। डोकरी भी। हे पायरीती पायरी चढगो रावाजी। हे पायरीती पायरी चढगो रावाजी। हा। ओजी दिल्लीर माई जायवाळो छ। जायवाळो। अजी होटो जाधव आयेवाळो छ। दिल्ली माई झेंडा झुलायेवाळो छ। अजी होटो जाधव आयेवाळो छ। जाधवेर भी किस्मत छ। बीचेम डगरगो तो माटी। डगरगो तो? सारी डगमग, डगमग। छे रा। पण कशार छे? रामराव बापूरो बोल। हा, रामराव बापूरो बोल छ। अन माई दी तीन डिग्री घटना मोट मोट। अवथा। ये भी हात छोडा के रहते। छोडेरो, अन इदी माई लायेरो। पण अरे। काई किती? काई किती? बा भाई मार राखू, गौ धने लूट नाकू किती? किती रे बा? अन थोडसे दाडे मन नानक्या असो वेगो। वेगो। अन से वो काई धोळ धोळ ही बोती कसले हिंडू कर दे। हा। उनरो आता चोडो वेगो। चोडो वेगो। जना जाधवेरो ओजी फोर फुल लोगो। हवा, आयवाळो छ। ए, जाधव। ए, सारू, जाधव। संत मा सेवालाल, जाधव। रामरावेरो बोल छ रे बा। जाधव आवना तू जायस के चोर कन जायस। म? हाव, हावडा वाला पेपर लेन जायस के तू। छे रा, बोली एक बोलो छो, वाट छोड का चालो छो। बोली एक बोलो छो, वाट छोड का चालो छो। बोली एक बोलो छो, वाट छोड का चालो छो। बोली एक बोलो छो, वाट छोड का चालो छो। ये समाज जावळो का वाट छोडन? म का केरो छु? हा। बोली एक बोलो छो, वाट छोडन का चालो छो? जायनी, लारे लोकच कररेस। वाट छोडावा लारे लोक कररेस। लारे? हा। अरे छेनी। हा। संत सेवालाल बापू कळा बतायो, डूंगर खोळार माई नाद घुमायो। हा। आपण गोरमाटी काई करो? वोती मोटो, सेवालाल ती मोटो काम कररे। काई? दारू पिले रे। पिले रे? दारू पिले रे, वाट छोडा ही ना रे। केवढी? माई घरे माई। हनुमान रे। का रे? का रे रमेश एवढे? काई करू क लागो? वो है के नी बेटा वाळो? दारू पिवा है के नी? काई करू क लागो? हे जाऊन केतो मारो छोरा बोल, हे ना रोज के रोज। ज्यादा पीना है तो लार कोण घरेन कुण लगाड़च? कुतरा। अब एक मिनिस्टर है, कृष्ण। हाँ। वोन गाडी रस लाल बत्ती। लाल बत्ती। वही हमार मिनिस्टर आरोज, मिनिस्टर आरोज करता लाल बत्ती वही, वही कती ले जा। पोलीस रा। हाँ। ये नहीं, ये नहीं, सात आठ कुतकुतरा रसेर लार। काई करतो? चालो, हमारो मिनिस्टर आरोज होटो सरको। कुतकुतरा, भाऊ, भाऊ। वो नहीं। अन बाई मनक्या कुतरा हलडा कर समझ। कोण आरो छे रे के ना? बाई मनक्या, याडिया ए, मारो हरेगार जाबडेरो आरोज काय? देखो, पिवाळेरो हालत। अन उकच घरे सीधो जायनी बेटा। अन ये थुतली। तू बाई नाम सुसली रच। हाँ, सुसली रच बेटाळी सीधो वाती करनी। अन ये थुतली तू ताई ना दी। तारो खपणे दारे। तू तो अब माया मोठी तर बापू दासी, केर पुछाडी वैकुंठ काशी, केर गळे लगाड दिनी फाशी। हाँ, बाई मनक्या आचरी तो, हाई कचू। होजी सांज सोगो कर समलं। सोगो? कुत्रा नाही खालच बेटा, रात बी खावच कुत्रा नाही। हाँ। पितळी हात जातो नाही, हेड बी हात जातो रोज। जा। खा। ने सुतली म रात खातो क बाती। तारो खपना, तोन तो घाली रे, लाज त्रा बोटी तोन तो घालीच क लागो। अरे, माय भेनेरो सन्मान करणो, मोठेन मोठो स्थान देणो। शाबाश, मोठे भाईन मोठो स्थान देणो। मोठ भोजाईन याडीरो स्थान देणो। अरे रे रे रे, उतो खपाय रे, मोठ भोजाईरो काकाडो दाडो निकळतो। का? उतो घरे फोडीच कोण? मोठ भोजाई? हा, भियानो सार रात पंप मारस। तार भाई तो हाई कररो, तार भाई तो खाग। तू भिया दाडो निकळे ना, एवढा फुक जाव। फुक जाव। ये काई गब्बेटीस के हेसरी, ये काई चीज ग? ये जठाणी दरवाणीरो चालो जगाडो। हे नाळी रे जामारे घणो फायदो। जटाणी दरवाणी। जटाणी दरवाणी कतो, मग का केरो तू भेने भेने नाही रेणो? कसे रेगी? मुंडो एकडी तो ये एकडी रच। का बरं? हाव। मग दुसऱ्या घरेती एक घरेर माई आमेलीच कतो ये। हा, हा, दुसऱ्या घरेती लुडी घालेन आमेलच। संसार करेन आमेलीनो। सारी घर छेदो साधेणो नो। आणि अबे छोरी कुदेरच मालम का? एकलो रजेन छोरी देरेस। एकलो रेणो? एकलो रेणो, ओराडी ओरा शंभर मेलनो। छे रा। हा, म हमार छोरान पूछेन को म। हा। हमार बेर छोरान। कलागो, साब कलागो, तार नाम घणो सांभळो छु के मन। हा। वो छोरी देरे करे क्यो? कोनी कलागो, हम डेर देवा ते एकलो रेणो कलागो, ओराडी ओरा काय मार भोजाई मार बेन मार काय क्यो मन। एकलो रेणो? एकलो रेणो। वही वो मुंडे पर हात फेरू करू सार रात। अरे वो छोरी रेन केरी, आजू बाजूरी किये मन ना कण। सारी घरेरो जबाबदारी रेणो मारे कन। लेलदी, लेलदी। सारी घरे लेलदी बेटी। लेलदी? ले लेन तो सारी एकला चोड़ो करे बेसगी। ओ, हा? हे जठाणी दरवाणी रो चालो झगड़ो वाली। हे! हे जठाणी दरवाणी रो चालो झगड़ो वाली। नानकी बोडी रेन केरीच। यही है। आछो आछो खेत मार जोई माय दो। नानकी दरवाणी। दरवाणी। हा, आछो आछो खेत मन आय दो। आछो आछो खेत मार जोई माय दो। अन खाळ्या वाळो खेत मार जेठेन जाय दो। शाबाश। अन नानकी बोडियो घणी हुशारी रे। का? ओर धणी वात न मारतो, खातो रात तो बाटी। लढाई मोठे भाईन पर सरकन बेस के आयो छेनी, नानक्या भाई जकोण धोती चढान जान झिगला पकड लीधो। काय गप्र, काय मोठे भाईर काढरो छी बेठे में ना? का? उ तो सारी संसार खपाय जकोण। भोजाईर वात मान मानन नाळी। सारी। सासरे दिना घुसे पिसा। भोजाईर वात मान सासरे पुछा ना। हमारो काय रे, प्याटो झिगला चेटी तीन रेगी। तीन रेगी। हा, आयले फुपे सार राते खाले सुधारो, अन दाडो निकळतो यारो। कते ते सार राते आयले फुपी। पोळ्या भात घाली तर। तार पिसा मत हमें बदल सांभाळ। तार पिसाले हम काई करा। खाले रो सुधारो। मग गीती कलागो पामणी, ये गीती ना ते भो, भो लांडर के कलागो। ए, काढी जरा छूट छेनी केरी। एवढ्या फुबी तू, माई जो मत तू। केवढी खुर्ची पर बस। अबे लगा काई केली। ये सारे, ये ज्यादा वेळ मत लो मा। छे, पामणी आन का सोरी छे। अब होटल की तो लकड़ी थी मारे गप्प तो सोन। काई, बोल संत सेवालाल।